ए ददा, सबो खेत म तो पानी भर गे हे वो। ए बाबू गा, मोटर ला बंद कर दे गा, खेत म पानी पूरा भर गे हे। अउ ये खेत के करपा मन मछली सही तउरत हे। भारी ठंडा लगत हे भाई। अरे अजगर, फूंक ना रे। हाँ बे, फूंकत हँव। अबे बने कस के फूंक ना बे, एको ठा आगी नी बरत हे। फूंकत तो हँव बे, कइसे फूंकँव? अबे त बने कस के फूंक ना रे, एको ठा आगी तोर बरबे नी करत हे। हाँ बे, ठीक हे, फूंकत हँव। अबे तोला इतना भी जोर से फूंके नी कहे रहेंव रे। ये सब तोरे खातिर त आय बे। साले कस के फूंक, कस के फूंक कहत रहेस। ले भाई, तैं चुपचाप बइठ रे। ये आगी उगी फूंकई तोर बस के बात नइ हे। एक घइत फूंके त पाट डरे हस। अउ कहूँ एक आध पइत अउ फूंकबे त चिरक डरबे। एखर ले तैं चुपचाप बइठ, मैं ह फूंकत हँव। देख बे, मोर दरी कइसे बर गे एके पइत म। कहाँ जाथस बे डेमचुल? आ, आगी ताप ले। बने करेव, आगी बारे हव त। ठंडा म मोर हाथ गोड़ ठिठुर गे रहिस हे। हाँ, बने लगिस रे अब। अउ बने सेक लेबे सबो कोत ला। नी लगे भाई, होगे। मोर दिमाग में एक ठा शेर आवत हे यार, ओला सुनावँव का? सुना ना भाई, हमन ला का, टाइम पास तो करना हे मेरा। चल सुना तो शेर ला। चला सुना त फेर। मेरे कमरे में उड़ रहे थे बादल। वाह, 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 वाह। कि मेरे कमरे में उड़ रहे थे बादल, और मैं कुछ भी बोलूं, इसे सुन रहे थे दो पागल। भला कमरे में कहाँ से उड़ेगा बादल? चुप बे, साले आप ना कहिथस। देख, मैं सुनाथँव तुमन ला। ले सुना रे, तोरो ल देख लेथन। त मैं इही बात म कहिथँव कि मोर सोया हुआ नसीब जाग जाए। वाह वाह, सोया हुआ नसीब जाग जाए। कि मेरा सोया हुआ नसीब जाग जाए, काश कोई बदमाश लड़की मुझे भी लेकर भाग जाए। चल बे, तुँहर बकवास ला सुन के मोला भूख लागे धर लिस। त जा न त बे, तोला कोन रोके हे? जा घर ले भात बासी खा के आबे। हाँ बे, जात हँव। टूरी बेलासपुर वाली। ले पताल मिर्चा धनिया ले। ए रुक तो, रुक तो गा। ए भैया। का होगे वो? ए पताल वाले चिल्लात रहिस तेन कहाँ गे गा? ए, ओला तो मैं चिल्लात रहेंव वो। त तैं तो काहीं नी रखे हस का गा, काला बेचबे? कल ले चालू करहूँ बेचे के, आज प्रचार करे बर आए हँव। तैं मेर ले भागबे धन नहीं रोगहा, बड़ा प्रचार करे बर आए हँव कहत हस। एती मैं भात खात रहेंव तेला छोड़ के आए हँव, पताल लेहूँ कहिके। अउ एती बर तैं तमाशा लगाए हस। अब गलती होगे दीदी। तैं मेर ले चुपचाप भाग जा, नहीं तो फेर सुपे सुपा हलाहूँ तोला। ले ले, ठीक हे दीदी, जावत हँव। मन के समंदर म तउरत हस, जइसे डबरा म बेंगचा। ए दाई वो। का होगे रे? मोला भात दे ना वो, कस के भूख लागत हे। भड़ुआ नहीं तो, दिन भर गली गली कुकुर टाइप के घूमथस, काम बूता करना नहीं, अउ भारी खाए बोजे बर अघुवा गेस। त काय करहूँ त वो, घूमहूँ नहीं त? हाँ, तोर तो कुछु कामे नहीं हे। एती रात दिन के पानी गिरई म सबो खेत म पानी भर गे हे। तैं एक कन खेत देखे बर जाँव कहे बर नहीं। एती कुकुर टाइप के गली गली मेछरावत हस। हाँ तो वो जाहूँ तो। दे पहिली भात दे, खा के जाहूँ। जा हे ले अउ खा ले। वइसे का साग रांधे हस दाई? भांटा मुरई अउ बिन पूछी के चिरई। ए का रोज रोज के भांटा मुरई रांधथस वो? मस्त रखिया बरी वो रांधतेस तेन। कहाँ रखिया बरी हे रे? त वो दिन तो बनाए रहेस का वो? अरे रोज रोज के बादर पानी म सबो रखिया बरी भुसरिया गे हे। ले ठीक हे त वो, आज भांटा मुरई खा लेथँव। ले ठीक हे, जल्दी खा के जा बेटा, महूँ तोर पीछू पीछू आत हँव। हाँ दाई, मैं खा के जात हँव। जिला मुंगेली मया जब वो। कहाँ जाथस भाई? खेत कोती जात होबे त महूँ ल बइठार ले। खेत कोती नहीं जात हँव भाई। त कहाँ जाथस यार? तोला का बतावँव भाई, कांग्रेस जीतही कहिके कर्जा लेके गाड़ी ले रहेंव भाई। त कांग्रेस तो हार गे का यार? तभे तो मरना होगे। कांग्रेस जीततिस त मस्त मोर कर्जा माफ हो जातिस। अब कांग्रेस हार गे हे, तब का करँव? जात हँव गाड़ी ल बेच के कर्जा ल पटाहूँ। तहूँ भारी अलकरहा आदमी हस यार। मौका के मस्त फायदा उठा रहेस। अभी कांग्रेस जीततिस त मस्त फोकट म गाड़ी पाए रहितेस। त यार चुक गे। वइसे तैं ह इतना लकर धकर कहाँ जाथस भाई? तोला का बतावँव दोस्त, घर म रहिथँव त मोर दाई बाबू गारी देथे, काम नी करस कहिके। अउ गली कोत घूमथँव त सब कोई मोला बेरोजगार कहिथे। तभे दे खेत कोती जात हँव यार, अकेला बइठहूँ। का करबे यार, इही समस्या हे। ले ठीक हे भाई, मैं बेचे बर जात हँव यार, टाइम होवत हे मोला। हाँ ले ठीक हे भाई, जा। टूरी बवाल करी। ए ददा, सबो खेत म तो पानी भर गे वो। ए बाबू गा, मोटर ला बंद कर दे गा, खेत म पानी पूरा भर गे हे। अउ ये खेत के करपा मन मछली सही तउरत हे। अरे टूरा, नहीं तो तोर बाबू ह मोटर ला चालू नहीं करे हे। त खेत में अतकन पानी कहाँ ले भर गे तव? रात दिन चिकिर चिकिर गिरत हे पानी, त खेत में पानी नहीं भरही? गिरे तेन पानी भरे हे वो। मैं ह बाबू ला मोटर चालू कर दे कहत रहेंव। मैं का जानंव ऊपर ले पानी गिरे तेन भरे कहिके। तोला का होगे वो? तैं काबर थोथना ल ओरमा दे हच? अरे का दुख ला बतावं रे तोला। जांगर के टूटत ले मर मर के रात दिन कमाए हन। ए साल धान ह मस्त होही त मार चरचा ले गहना गुटी पहिनहूं कहिके। त ए भगवान ह रोज पानी गिरा गिरा के पूरा फसल ला बर्बाद कर दिस रे। अब मोर गहना पहिने के सपना सपने रह जही तइसे लगत हे रे। तैं चिंता झन कर दाई, मैं अभी भगवान घर जात हंव। रोज रोज के काबर पानी गिराथस कहिके ओला बने चमका के आहूं। अरे हमर गांव के भगवान पानी नहीं गिराथे रे। त कोन गांव के भगवान गिराथे ओ? अरे ऊपर के भगवान गिराथे रे पानी ला, इंद्रदेव ह। अच्छा, ऊपर के भगवान पानी गिराथे। ले ठीक हे त, इही मेर मैटर ला क्लोज कर देथंव। कहूं हमर गांव के भगवान पानी गिरातिस ना, त ओला बने असन धमकी दे के आ रहितेंव। ए, दे रे, पानी फेर चालू होगे। चल भाग रे।